का बात बारे अब भइल कमजोरी ई कैसे भई देखत रही चंचल के का देखत रह हई ढोनी के सटोरी आई बा कोनो दे द उपाय नहीं हमके बुझाए ई दवाई खाती कए गो जिला गईनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी बर्बाद कर देलू। छूट गईल हमर नबाबी रे अब डॉक्टर भी देलस जवाबी रे सारा ई समुंदर सुखाए लागल बा नसे नसे हमर दुखाए लागल बा जन भइनी फरार हम छोड़ के बिहार खून सूख गईल हम त रंगीला भइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी रोगी हो गई। अब साथ नहीं देता जवानी रे साला खत्म भइल ई कहानी रे अरे जवान सुनता गोरियावता निक चन चल भी चिढ़ावता बल मिले नहीं रे देह हिले नहीं रे हम अंदर से अतना ढीला भइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गईनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला